होरमारिन जय धरम। तो एन कोड़ेम रअदन और निम्है ती हूँ अपेक्षा नन्दन कि नीम होरमर कोड़ेम रअदर हअन। तो अक्कुन ओन्टे बेंजा डंडी पाड़ा लिक्कर रअदन। तो है कि बेंजा डंडी जे बई आ कत्थन तनिसन तेंगा चाहा लगदन कि है कि ओन्टे बेड़ा रहचा, जे बेड़ा नू है कि आलर खरा खिलपैत रहचर। बअना ही कत्था हिके कि आलर हेद्दे ओन्ना मोख़ना ही काफी कमी रहचा, तो एकअम बेसे है कि सागे माड़े भाते वाला हिसाब रहचा। बअना ही मतलब कि अड़ख़ा गुट्ठिन तोक्खा की कुल पोट्टन पोसआ लगियर। तीखिल दाली या मंडी ओना गे कमी मना लगिया। और अदी ही संबंध नुम है कि अपन जे बेटी बहिन रअनर आर अपन जिया ता कत्थन डंडी ही माध्यम ती तेंगनर, आ डंडी नुम पुरखर पाड़कर रअनर अदिन एम दोहरआ लगदम। तो मेना आ डंडिन है कि निम्है सामने प्रस्तुत रई। डंडी पाड़ने ते पहले मुन्धारे, जितना ख़ेख़ेल मेर्ख़ा ता जमे आलोरिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। तो एन डंडी पाड़ा गे ई गोहम ख़ल्ल गुट्ठिन ईरियन किम एंगा याद लग्गिया केरा पुरखर ही डंडिन। तो ओन्दा मेना पुरखर ही डंडिन। जो खेते गोहमो खेते भथुआ जे जनमे। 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 उरिदा कोदायली आयो, छबे मोंदे रखलो। उरिदा कोदायली आयो, छबी मुन्दी रखलो। है वाला सगे पाती दीना मैं धरलो। है वाला सगे पाती दीना मैं धरलो। उरिदा कोदायली आयो, छबे मोंदे रखलो। है रामा सगे पाते दीना मैं धरलो। जो खेते गोहमो खेते भथुआ जे जनमे। ए सगे पाते दीना मैं धरलो। सगे पत्त दिना मोय धरलो। जो खेते गोमो खेते भथुआ जे जनमे। हे सगे पत्त दिना मोय धरलो। हीरम डंडी रहचा, तो डंडी एकासे लग्गिया, मेंजकर हअन, और डंडी एन्देर बई अदिन तेंगके कमेंट बॉक्स नू। तो इतने में पाड़र की जय धर्मे।